गाथा बेसे सहायबावनो आंलाय आं जादे जयपुर रायजोनि बिश्वसिंह राजानि सान्थ्रि गाहायमोन नाथाय बिश्वसिंह राजानि रायजोखौ सेनो नागिरनायाव आरो बिनि फिसाजोखौ हाबा खालामनो नागिरनायाव दिनै बिश्वसिंह राजाया सान्थ्रिफोरखौ लानानै आंखौ अना खाना होखारहरबाय बेबायदि बिखुङाव उवाल गोद्राव गाथा आखायाव जिनज्रि गानहोनानै हाया नांगौसाय दानिया बबे रायजोआव थांनानै जाहैबावनो आंलाय आंखौ सोर मोजां होनबावनो आरो लामायाव मानसिफ्रा सोङोबा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो आंलाय बिश्वसिंह राजा नों दिनै बे दायनि थाखाय आंखौ बिखुङाव उवाल गोद्राव गाथा आखायाव जिनज्रि गानहोनानै होखारहरबाय बिश्वसिंह राजा सरला सरला फाबनांगोन नोङो सरला एम्फौ दैनानै थैगोन नङा नङा आं दानिया बबे रायजोआव थांनानै जाहैबावनांगौ जाखो आंलाय बे गासिबो दायानो आंनि सनापुर रायजोआव थांनानै शिबसिंह राजाया फिसा गैयिनि थाखाय आंखौ बिबान होदोंमोन बेनावबो मन्दिरखौ बुख्रेबना सावनानै होदों बे गासिबो दाया आंनि आं बादि दाजा रायजोफोर आं बादि दाजा नायदो आं सान्थ्रि बिबानाव थायोमोनब्ला मालायनि रायजोखौ सेनो नागिरामोनब्ला बिश्वसिंहनि फिसाजोखौ हाबा खालामनो सानामोनब्ला आं बिदि जानाय नङामोन रायजोफोर आंखौ अननानै निमाहा होदो रायजोफोर आं बादि दाजा आं बादि जायोबा मा साजा मोनो बे गासिबो दाया आंनि गासिबो नङा नङा बबे रायजोआव थांनानै जाहैबावनांगौ जाखो आंलाय ओंखाम उखैनाय दै गांनाय सहायनो हालिया नङा नङा बै नुहुरनाय गामियाव थांनांगौ जाबाय आं लासै लासैनो थाबायलांनांगौ जाबाय आं